आगे एक महाराज हता जको तपस्या करण बैठा। 12 बरसां री तपस्या आपरे चले, बाजार बारले पासे आपरे कुटिया ठायोड़ी, धूणो न तपस्या करे। तो हाकले पोर रो महाराज सदा की देखे के मोंगड़े आगे महाराज रे कुटिया रे, रोड पे जको बाजार में जावे। तो 4 एक बजे एक लुगाई निकले, बाहर आवे, बाजार में जावे, बेरी आधे घंटे में पासी जावे। 12 साल ही महाराज तपस्या की जड़े, एक दिन एड़ो गयो कोनी, आज लुगाई गई कोनी। महाराज मन में सोच्यो, लुगाई कुण है? हाकले 4 बजे री हदाई बाजार में जावे, बेरी पासी जावे, का कोई धूप बत्ती करण जावे, कोई नेम हीरे को झाल्योड़ो है, हदाई की कारण आवे बाजार में। दिन रो विचार मन में रहे, भाई, ये लुगाई केड़ी है, की काम आवे। भाई, हाकले आई तो पूछ्यो। हाकले 4 बजे आवतो देखे के महाराज रे मन में आपां महाराज ने लुगाई टाबर ने पूछ्यो तो भले कोई गले पड़सी, ठा कोनी, ने कर जावण दियो के। फटे करो पूछो ही कोनी। अब यूं करते करते महाराज रे 12 बर हो गया पूरा। 12 बर पूरा हुआ न हमें वो तो आपरो डेरो उठावणो, बीजे गाम जाए तपस्या करणी। मन में आयो महाराज रे, आगे के जाए धूणो लगावां, 12 साल भले तपस्या करस्यो, तो ए बात दीकरी मन में रहे के लुगाई कुण हती, इन की काम आवती। जो पूछो ही पो हाकले आवे तो, जो गले पड़से तो बने को करी हुए दिया। बीजोड़ दिन वो 4 बजे नो आवती दीठी लुगाई नो, महाराज गया, महाराज रे कपड़े तोड़ा, हाथ जोड़े बारे आया के बाई तू कुण है? के आज 12 बर हुआ हूँ तने देखूँ, हदे तू बाजार में जावे, पासी के जावे, कोई माला हाला फेरण जावे, थारे कोई नेम तप, कोई पूजा पाठ करण जावे, तू की काम जावे? जना वो लुगाई कह्यो के महाराज के हूँ हाँ के बेमाता के। के महाराज के बेमाता कुण, जो कर्म लिखे मिनख रा ओ? के हाँ। तो हदा ई बाजार में कहण आओ के? अन बेमाता कह्यो के ए बाजार मोटी है सिटी, जको ईरे मांयने हदा केरो केरो जुल्म होतो ही रहे, जको कर्म लिखण ना आओ के। तो महाराज के आज कर्म केरा लिखिया के? के बेमाता कह्यो आज के ई हेर रो राजा है जके रे 25-30 बरसां के आज के लड़को हुओ है, उरे कर्म लिखण गई थी। महाराज पूछ्यो, केड़ा लिख आया के? बेमाता कह्यो कि मैं ईरे कर्म एड़ा लिख्या कि 8 बरसां रो होसी जणा ईरी माँ के रोणी के जाहे भी। पछे के 2 बरसां पछे 10 बरसां रो होसी जणा ईरो बाप राजा ही जाहे। पछे काई कोन के पहाड़े भाई बीजा थोनिया भगोनिया होई भेळा न ई गुडी राज बीजो खोहेरो लाहे। पछे 10-12 बरसां री अवस्था रे मायने ईने घरां ठोक काढसी। तो ईने के राजपाट बीजो काई नी दे। महाराज के ईने काई को दे? काई नी दे, खाली घोड़ो एक दे जको ओ ई गुड घोड़ियो रहे। महाराज के घोड़ियो तो ई गुड रहे परमानेंट? के घोड़ियो ई गुड परमानेंट रहे। यो करे तो बेमाता गई। हमें महाराज मन में विचार कीनो के अपने आ तपड़ा आगे उठावणा ही कोनी, 12 बर भली ब्याह आई तपस्या करो, तुम्हार जो को कर हासी है, कूड़ी है, बेमाता है, बीजी है। और अगर बेमाता गई ना बैठा हो, जेड़े दिन उगो कहीं चढ़ियो, जेड़े में राजा रे घरे कंवर वे जणा तो पछे खुशे मना होई। बाजार रे मायने वो नाच गाना, ढोल न बाजे, धाबड़ कूटो हुओ का। राजा महाराज पूछ्यो के मार्ग बेहतर मड़े आज केड़ो है के आज होली नी, दियाली नी, केड़ो दबा दे मंडी। तो महाराज थने ठा ही कोनी के राते के राजा साहब रे के 20-25 बरसां जावते के कंवरड़ो हुओ के। महाराज ने विश्वास आयो, हती बेमाता जगह मर गया को। महाराज मन री मन में राखी के कह्यो कोनी, मैं के जो तू मार दड़ा को करो। वो करते करते 8 एक बर हुआ, रोणी सा रोम पुगिनो। रोणी सा गया, महाराज ने ठा पड़ी या कई बात हुणाई कि रोणी सा गया बा। महाराज जोणी बात हासी हती बेमाता ने पेलो परचो है। बेरो करते करते 2 बर भले हुआ, 10 बर हुआ, राजा साहब ही रोम कीनो। राजा साहब गया। अब माथे का तो 4-6 महीना बीता अन पहाड़ियो भाई भोपाल हता जको हुआ दोली भावड़े रे कि राज रे महीनो कहीं हक को मांगे नी, राजपाट तपड़ ताड़ी मोरा है, न्यो करे तगत गए भाइयो। काढ़ियो ये। एक घोड़ो दीनो के थारे के बाप के मरते टाइम कहे के म्हारे छोकरी ने घोड़ो दया, बीजो लारे हैंग माल मेटल मोरो। हमें वो 10-12 बरस री छोकरी जको कळे पंचादी करे नी हगे, करे की घणो हम। घोड़ियो लेन रो आयो या रोड माथे फिरे। ई मन में जाण्यो के घोड़ो गयो आगो, मैं आले रोटी टुकर आली दुखी जे केरे घरे जाऊं को कर। अने घोड़े ने करो की। एड़ो लारे गाड़ियो हाड़ियो कोई वो है न। कोई ठाए दे तो के जोड़े मजूरी तो करो ही, घोड़ो की काम रो। जेड़े कोई मिस्त्री को डिग्यो जाए न कहे भावड़ा के मोटे को गाडगी में ठाए दे न घोड़े ई लारे जोड़ो जड़ी दो। मजूरी करो न 10 रुपया हौले हौले होए जा थारे उतारी हूँ किस्ता माथे। का कारीगर ही होच्यो के आज लाचार है, जणा अपने आगे लाचार करे, बीजो ईरो बाप जी जीतो हुआ राजा धणा धमकी दीनी हो तो पैया गया के फ्री में ठाए देनी पड़ती। वो कारीगर वो गाडगी ठाए दीनी, घोड़ी लारे जोड़ी, दिन दिन फिरे 2-5 रुपया आवे जको कहीं घोड़े रे सारो ना आपरे पूरा हो रहा है। महाराज हैंग दिखे पड़्या, झोपड़ के आगे हदे निकले जणा महाराज हैंग ओळखे ने, वो महाराज ध्यान नी दे, कहण दे। माथे करते करते एड़ी टेम आई जको एक दिन ये रे, एक पई हुई मजूरी हुई कोन। मजूरी हुई कोन जणा ई जाणे रे मड़्यो, घोड़े रे सारो तो गयो आगो, हूँ ही भूख ठोकी जा। आ घर बीजो नी तो हतो कोनी, वो गाड़ी रोड कपड़ा तोणो छोड़े, घोड़ो बोंध गाड़ी रे, गाड़ी हेठा हूतो रहतो। ऊ दिन हूतो महाराज रे झोंपड़ी रे आगे आयो हीद में। हूतो रात रे भूखो ठोकी जाए, ऊंघ नी आवे, भूखो ने ऊंघ कदी आवती। ये पाछला फोरे बीजो के दीठो कोन, महाराज कुटिया में आगे पाछा होता दीठा का गयो महाराज कुटी। महाराज कुटी गयो, छोटी अवस्था थी महाराज रे, वो हिसाब किताब हमजे नी भाई, पगे लागणो ना, घरे मजाल जाए, बोल बोल उबो रह्यो। महाराज जणे वायु तोरो। महाराज ये मतलब कोन। माथे पाछो ढळियो थोड़ी देर का महाराज के जावे भाई, का हो, के हाँ, को करायो तू? तो जेड़ी ही वे एड़ी होठे आवे, आपने भूख लागोड़ी थी, जो जणे महाराज भूखा है, को करे के महाराज रोटी थार जीमड़ी है के जीमणी? महाराज के भागड़ा रोटी जीमणी के ल्यावा बचा है। ई जणे वो नमो नारायण के आसन ठारे करी। हमें जणे महाराज कही रोटी रो न रोटी महाराज ने खुवाणी। हाँ। खुवाऊं को कर गुड्डी कहीं नी। जणा वो कह्यो ना कि छळ कर, बळ कर, पण संतन के मुख दिया कर। चोरी करो, जारी करो, पण संतों ने जिमाओ। ये दिमाग में आई भी को करी करे, महाराज रोटी जिमाओ, बीजो साधन कढ्यो तो कोन कहीं। आप दीठो भी घोड़े ने बेसो। वो कूदियो रा बाजार में जाए, घोड़ो को गिराक राखता, वो मंडी में जाए, घोड़ो बेचे ना आयो रो। महाराज कह्यो तो लारी इनके रोटी ल्यावा को ठाडा टुकड़ा ल्याए मत, मीठो मिष्टान ल्याए एड़ो खावण नो। रोटी खाए रो, पछे वहीं के मारे कदारी पगे साड़ना चाहिए सी। आप गयो तो घोड़े रे पैया बट्या हुए रे महीना आप रे खावण नो लियो, महाराज रे लारे बे पहुंच पछा जो महाराज रे पगे साड़ छो। रसोई ले आयो न महाराज ने ठा तभी कुछ पैया है कोनी। हेमोन ल्यायो के महाराज पूछे रे मोटे, तू कियों ल्यायो? तो ल्यायो जो तो थे सर जीमोन के। तो ये मोटे ल्यायो के तो के? तो हासी बात है महाराज के, मैं घोड़ियो आज के बेच्यो। महाराज के घोड़ो बेच्यो, थारे मोटे आडी आई, तू हाकले को वैसे केरे घर जाई के। घोड़े में थारी कमाई होती। कमाई न कमाई के थे रोटी जीमो के। और महाराज ने ई रोटी जिमाई ना, आप जिमी लारी बे पहुंच बच्चा जो महाराज रे पगे साड़े हुई रह्यो, हाकले उठ्यो कोन, 10 बजे तक कहना उठे बे घोड़ो हूँ बेचे रह्यो। पण बेमाता रे करम में लिखियोड़ो तो के घोड़ो ई गुडे आजीवन रहे। बेमाता रात री आई जो घोड़ी हो रे बोंदे की गाड़ी रे। हाकले महाराज घोड़ो बांधोड़ो दीठो गाड़ी रे, इनका हेलो किने एर भागड़े के ऊंसो उठे के मजूरी करे कोन के? ये मजूरी केम करो के घोड़ो रात में बेस्यो। अरे बेस्यो की ऊबो थारे गाड़ी रे बांधोड़ो तो जाके मजूरी कर। तो घोड़ो को बीजर करो से हूँ राते मारो बेचे रह्यो के। महाराज के बीजर करो कोन थारो है के कोई पूछे के के तो ले तो मारो कहे के महाराज दिनो के। पछे हूँ जोणा घोड़ो जोणे के। हवे भावड़ो दिन घोड़ो तोण्यो मजूरी हुई कोन हिंजर हागे सिस्टम गयो महाराज गुडे, पइयो गुडे तो कोन के महाराज रोटी तो को मैं कालो के स्कीम कर के। भाई भले गयो घोड़ो बेचे आयो न भले वो हेमोन ले आयो, महाराज ने खिलायो ना आप ही खावे। रात री आ बेमाता घोड़ो बोंदे जावे, बीजो दिन ढुके तो भावड़ो घोड़ो बेचे। करते करते खासा दिन हुआ, बेमाता तती हुई। एक रात री आई बेमाता महाराज गोडे के, महाराज के म्हारे गोडे को घोड़ों री एजेंसी थोड़ी है के। तो क्यों? तो थे घोड़ा क्यों बेचो? हदे घोड़ा ल्यावो के तो। महाराज के मैं कणो कोई भी तू घोड़ो बेचो? ए तो आई पूछे के महाराज रोटी थोरे खावणी। अन महाराज और मोरो काम रोटी आलो जे जजमान, तो मैं रोटी नी खावां तो बस की खावां। पछे रोटी बने की तो ल्यावे, बने यो चोरी कर ल्यावे की, बने घोड़ा बेच ल्यावे की, बने मजूरी कर ल्यावे की, मो कद कहे तू घोड़ा बेच मनो खड़ा के। बेमाता कहे, मैं महाराज को करी करे थे घोड़िया बंद कराओ बेचन। हूँ हारी मोटे हदार घोड़ा कैसे ल्याऊँ? महाराज कह्यो के घोड़ा बंद वे जणे कर के ईरो जतो ही माल मेटल है, राजपाट है, पाछो दरा। करम पोंदड़ा पाछा फोरे तो घोड़ा बंद होसी, नहीं तो घोड़ा यां बिकसी। बेमाता कहे मोटे ई करते तो फोरा फोरो किनोड़ भलो जो पाछा बेमाता आंकड़ा हटाई पाछो राजपाट बीजो दरायो। तो यो को संत हासो हुवे तो बेमाता रा लिखियोड़ा ही फोर हार करा सके।